संगवारी हो, ये दो हमन बनात हन बरी, देरानी जेठानी। अउ हमन ला तो एकदम गोल गोल सुंदर वाला नहीं बनाए ला आय संगवारी हो, जैसे भी बनाए ला आथे बनात हन। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय सतनाम संगवारी हो, स्वागत हे लायरा सीजी ब्लॉग में। तो कैसे हव सब? बने बने हव ना? मैं भी बने हव संगवारी हो। तो संगवारी हो, अभी आए हव खेत ला, देखो ओदे मोर धमेला घलो खमाड़े हे और कपड़ा मन ला घलो नहीं निकाले हे संगवारी हो। तो चलो ब्लॉग में बने रहो, चैनल में नया हो ते मन चैनल ला लाइक कर दू, शेयर कर दू, सब्सक्राइब कर दू। शाम के लगभग 5:30 हो गए हे और खेत ला अभीचे आए हव मैं भी हा। अउ बहुत धूप करिस हे संगवारी हो, आज तो मैं ह मोर संगवारी घर बैठे ला जात हव। तो बने रहो ब्लॉग में, आप मन ह। बैठे जात हव, गमलू ला बुला के लाहूँ अभी, शायद वहू जाही तैसे लगथे। तो मोर चप्पल ह टूट गए संगवारी हो, खेत जात रहे, मतलब खेत ला आत आत टूटिस हवय। और बेचारा के लास्ट अंतिम संस्कार हो गए। उही डाहन छोड़ के आ गे हव मैं ह, टूटिस तहन नहीं लाए हव, उहिती छोड़ के आ गे हव खेत डहन। और बहुत बड़े सांप देखे हन, मतलब मैं नहीं देखे हूँ संगवारी हो, और मिहिच ह फर्स्ट नहाके हूँ। मोर संगवारी मन देखिस हवे, अउ मोला अब्बड़ खिसियात रिहिसे, काला देख के रेंगथस, सांप ला नहीं देखे हस ऐसे करके। और मैं नहीं देखे हूँ, बाप रे, मैं चप्पल घलोक नहीं पहने हूँ दादा, देखतो नहीं त अब्बड़ चीरत भागतो दादा मैं, हाँ, त डर लग गे रिहिस मोला, नहीं देखे हूँ तिहा ला का भागत रहे हूँ चीरत। तो चलो संगवारी हो, बने रहो ब्लॉग में। ताला लगात हूँ ये दे, फिर ताला लगा के जाहूँ मोर संगवारी घर बैठे ला। मतलब खाना खाए बर हरे संगवारी हो, अउ पितर मानथे आज के दिन ओमन ह अपन ससुर अउ अपन दादा ससुर ला, तो ओकरे खाना खाए बर हरे बुलाइस हे मोला। मतलब सुबह बुलाए रिहिस होही तो पति देव ह नहीं गिसे, और अभी मैं ह जात हूँ, खेत ला आए हूँ तो मैं अभी लगात हूँ ताला। तो ए हरे ओकर किचन, अउ देखो ये दे भजिया पूड़ी मन ह हवे। अउ सब्जी में का हे वो? तेल हरे। अउ देखो संगवारी हो, एकदम मस्त हे एकर किचन ह। अउ एती खात हे हनी मन ह पितर भात। छोटे छोटे लइका मन खात हे संगवारी हो। अउ मैं अउ चिंकी खा के उठ गेन। अउ जैस मन खात हे। दे पानी दे, मैं पोरस देत हूँ। ले चिंकी धर तो एक कन मोबाइल ला, एक जगह राखे। काकर डिस्पोजल उड़ा गे रिहिस संगवारी हो अभी। धर आई, एक राख धर दे लाइट में, एती धर। का सब्जी खात हो रे, बताओ। तो संगवारी हो, देखो हमार दादी बैठे हे, अउ एदे हमार दादी हरे बैठे हे, इनका घर पितर भात खाए ला हन। अउ दीपिका घलो कपड़ा ला भी हेरत हे, मोरो कपड़ा मन नहीं हिटे हे बहिनी। थोड़ा संझ के रहे सारत हन त अच्छा से बनाए रहतन संगवारी हो। इनका घर के भाजी पाला मोला दिखात हूँ, बड़ भाजी बोहे पर ए टूरी ह एको दिन नहीं दिस मोला साग। ए दे, ये देखो संगवारी हो, मैं आ गे रहेंव मोर सहेली घर ला खाना वाना खा के, और लइका मन खात रहिसे, तो ओकर बाद से ना आए हव और नल में पानी आत रहिसे, तो भरे ल धर लेन संगवारी हो, ब्लॉग शूट नहीं करे हव। तो चलो मैं ह आज पूरा कर देथव वीडियो ला ऐसे करके। मोर संगवारी ह बुलात हे कि आना बरी बना लग गए ऐसे करके। तो अभी सीजन चलत हे पोंगा बरी बनाए के, एक बार खत्म हो गए, दूसरा बार हे, वो बार अब्बड़ पानी कांजी गिरिस हवे संगवारी हो। अभी थोड़ा धूप अच्छा करत हे तो सब बनात हवे। और हमर यहाँ तो नहीं है तो हमन नहीं बनात हन, लेके लही तो बनाबो। और मोर टिकली है हाथ गिर गई है, तो चलो उनका घर जात हूँ संगवारी। तो संगवारी हो, मैं आ गई हूँ गमलू घर। कहाँ है छेड़ी से तुम? आई? और का खात हस नोनी? एप्पल। एप्पल खात हस नोनी? और ये दे हमर दीदी हा बरी ला फेंटत हे, पोंगा बरी हरे संगवारी हो, सीजन चलत हे अभी एकरे। एक बार खत्म हो गए, निकल गए ओकर सीजन, ये दूसरा बार हरे, अभी अच्छा धूप करत हवय। तो चलो महू बना लग देथों के गाँव। तो देखो संगवारी हो, के किलो हरे गमलू दाल हो? 3 किलो हरे। हाँ, ये दे संगवारी हो, दीदी हा फेंटत हे। ये दे, अब्बड़ सारा हवे, ओही में रखत जाहे करके। ए दई, मत बस ना वो वीडियो में आही सभी घलो। बने लगे नी? हाँ, बने लगे। सब्बो ल हिट में। एक बार फेंट देबे न, त सब्बो ल तीनों ला मिक्स करके। देख, बेंदरा आ गे हे का? छत में नहीं आहे पगली। पानी पियास लग गई, रात को पीता नहीं। छत में थोड़ी ना है। कोन हनी की ओकरे साथ। ये तो संगवारी हो, मन दाल ला मिक्स करके फेंटत हे। वहाँ अउ नहीं बचे का, दाल बचे ना वो। डालना का? डालना। तो देखो संगवारी हो, आधा टप हे बड़ी हा, अउ ये फेंटा गे। चल लेगा लगा हम। संगवारी हो, ये देखो, हमन बनात हन बड़ी। अउ हमन ला तो एकदम गोल गोल सुंदर वाला नहीं बनाना है संगवारी हो, जैसे भी बनाए ला आथे बनात हन। खास काम बरी ला हमन ला बड़े बड़े भी, एकदम बड़े नहीं बनात हन, एकर कारण कि मौसम कभी भी चेंज हो जाथे, ओकर कारण से छोटे छोटे बना देथन, जल्दी सूखी संगवारी हो। आन बनाना। शरम नहीं लगे तोला पूछथस ते? आई त ए दिया, अभी तो आहन या। त ये बना संगवारी। ए वो ते हा सास जैसे नहीं है, ते संगवारी जैसे है। केती बैठो है अभी? ए टप ला ओती हटा, उही कर बनाही दीदी हा, एती हमन बना। ये मेरा काम करना। रखतन बाद में वो हटा लेंगे कर। हमन इसने बनात हन दीदी, ये देखो, बिखरी बिखरी। इसने जल्दी सूखथे। गाँव में नहीं, ये दे कटोरा मोला देते, इसने एक आठ ठन कटोरा ला देते। जाना। ये पर आ जब तक। ओकर हाथ में। घमेला ले आ सना के ही ला। लेकर आना हो चल। हाँ, वो। मैं हाथ कामिन ला आप मर गई कि सपना आता। बड़ सपना आथे यार, रंग रंग के सही में। रंग रंग के सपना आथे। नहीं हुई। ये तो कैसे दीदी है ना? कहाँ? ये तो। ये ना तो मोला नहीं। ले नहीं। टेंशन मत ले, वैसने करत हो, सूखा हाँ, खाली घाम। घर घाम करही। अभी कौन सा है, कौन बना है तेरे? रात भर रख देते हैं। रात भर तहूँ भी हे करही ते रहन दे। तोप के रखबे। तोप के रखबे। पानी वानी नहीं गिरना चाहिए, रख देबे तोप के। नहीं गिरे वो पानी, कैसे लगत हे। महूँ बनाहूँ त मत गिरबे भगवान, अब्बड़ मेहनत लगथे बरी में। अब्बड़ मेहनत लगथे। छील त कोरर त उ बरी एहे करथा। अब्बड़ हाथ भी ह घलो हवा छत्ता। त छत्ता म तो बने हे। हवा लगही। हवा लगही। अब एक ठन अउ नहीं पुरही त एक ठन अउ साड़ी। त काते बहू ह रहते मुड़ संगवारी हो हमर दीदी का। हमर फूफू सास ह देख कैसे कहाथे, मुड़ कान नहीं ढाके हो का? त ते काबर मुड़ ढाकबे या बेटी मई ह? हंसी लगथे संगवारी हो। देखो हमन नाइटी में, नाइटी पहने हो संगवारी हो। आज काबर ना नल चलिस हे तो साड़ी ला धो दे हो और चलो नाइटी पहन लेथन। कभी कभी पहन लेथन भाई, नहीं पहनो नहीं कहात हो। ए बन गे हमर बड़ी ह, देखो पूरा एमे नहीं पुरिस हे तो हमन ए दऊ बनात हन। मोर जेठानी कोन ला बरी साग खाना है भाई, कमेंट में बता दो। संगवारी हो, हमर मन के बरी बन गे, दे देखो। बन गे संगवारी हो, 3.5 किलो रिहिस हे दाल ह, और ए टप में आधा टप रिहिस हे संगवारी हो, बहुत सारा बने हे। और हमन थोड़ा मौसम देख के छोटे छोटे बनाए हन, ज्यादा नहीं बनाए हन, सूख जही। अब बुता काम करबो हमन। देखो संगवारी हो, मैं चढ़े हूँ छत में और छत से दिखत हे सड़क मन ह एदे। और हमर यहाँ के छत से भी दिखती संगवारी हो, पर हमर घर के छत में सीढ़िया नहीं है। हाँ, का करत हस वो? बढ़िया, हमन उतरत हन छत से एदे। एकदम। बेंदरा खेदत रहेन गा हमन ह। अरे बहू मन आ गे स्कूल ला, वो कहा घाम लग गे महू ला। खेत जाबे ना, काम करबे त घाम ह पता नहीं चले। अब मैं जात हूँ गमलू, मोर बूता नहीं होय बहिनी, बर्तन मांजे के बचे हे, नहाहूँ। तो जात हूँ संगवारी हो घर। एती बुगली ह मोबाइल देखत हे। अच्छी लगती है। अच्छा, चल ना रे। दीदी नहाबे तहन जाबो। बन गे। एक झन बनाते तब बड़ टाइम लग जाती था। तो ये दे 3.5 किलो। मम्मी, मैं नहाऊं। हाँ, ये दे संगवारी हो घर जात हे ना, एती आगे मोर बेटा है स्कूल ला, ये दे। कैसे जल्दी छुट्टी होइस हे? 10। 10 बजे? कौन लाइस हे तुमन ला? कोई नहीं, मैं कोई नहीं। दादी से नहीं। छैया में रुकत रहन, एक बार छैया में रुके, एक बार छैया में रुके। तें ललिया जात हस ना घाम में एकदम। आ, आ नहाबो, मैं भी नहीं नहा हूँ, तहू नहीं नहा हस, आ नहाबो आ। मैं हाँ, बुग्गू के मम्मी ह बोलिस हे बनाए लग भैया बड़ी ला करके, तो फोन लगा रहिस, तो चल दे बेटा बनाए। हाँ, त बड़ी ला वीरेंद्र आ रहिस हे। कहाँ? हमरे घर करा रहिस हे। नहीं आ रे। तो संगवारी हो, मैं आ गया हूँ घर और हनी भी स्कूल ला गे हो। देखो एप्पल ला कैसे काटत हनी ह खाए बर। एक ठो काट डरे हे, दूसरा वाले ला काटत हे संगवारी हो। आते ही स्कूल के यूनिफॉर्म नहीं निकले और एप्पल काटत संगवारी हो। देखो वहाँ सावधानी से काट, हाथ वाथ कट जाही हनी। कथी आराम से काट, सावधानी से, खाए बर मरे जात। तो चलो संगवारी हो, मैं नहाए नहीं हूँ, वहाँ देखो पसीना पसीना दिखत हे। तो आज के ब्लॉग बस इतना ही, कल फिर मिलबो एक नेक्स्ट ब्लॉग में, और आप मन ह इंतजार करत रहो मोर नया ब्लॉग के संगवारी हो। तो चलो बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय सतनाम। मया दुलार ला हमेशा बनाए रखो संगवारी हो, और अवैया और मोर यूट्यूब चैनल मतलब अवैया नया ब्लॉग के आप मन इंतजार करत रहो। और देखो भाई ब्लॉग वीडियो ला आप मन अच्छा से नहीं देखत हो, तो बाय बाय संगवारी हो।